चतुर्थ स्कंध तृतीय अध्याय। पितार यज्ञ देखिबाकू इच्छन्ते सती शिव तांकू जेपरि करिले निषेध। तृतीय अध्याय संवाद। मैत्रेय उवाच शुण विदुर एक मने रुद्र जे गले कोप मने एमन्ते जामाता ससुर विवादे गला बहु काल। दक्ष को अभिषेक करी ब्रह्मा बोइले हस्त धरी तुहु प्रजापति श्रेष्ठ अपरे सर्वे तो कनिष्ठ। कमल जनि जेते बेले दक्ष को शुभ लग्न बेले सकल मुनि मनुगणे स्थापिले प्रजापति पणे। दक्ष को पूजी अभिषेके मान्य से कले के तुम्भ सकल मध्य हु पालने अधिपति हेउ। दक्ष को बोले वेदवर तू बाजपेय यज्ञ कर। से दक्ष मने गर्व कला रोषे रुद्रंकु न बरिला। भृगुंकु कला पुरोहित संगे घेनिण मुनि सन्थ। जे यज्ञ बृहस्पति नाम शुणिला यज्ञ को उत्तम। से यज्ञ आरंभर काले सकल मुनि एक मेले। जे ब्रह्म ऋषि देव ऋषि सर्वदेवंक संगे मिशी पितृदेवता ऋषि जने पत्नी की घेनी दिव्य जाने। यज्ञे गमन्ति जुथे जुथे गीत सुवाद्य शून्य पथे। आकाशे विमान गहळ चलन्ते शुभे मुख गोळ। जे सती ईश्वर घरणी आकाशे शुणी देववाणी। निज सखींकी पचारिला ताहांक बदनु शुणिला। शुण गो ईश्वर भामिनी जेणे गमन्ति सुर मुनि। तुम्भ पितार महायज्ञे देवे गमन्ति शून्य मार्गे। निज कामिनी घेनी संगे विमाने जान्ति नाना रंगे। तिनि भुवने जेते जने यज्ञे गमन्ति तो समने। दिव्य अलंकार भूषणे विमाने बसी बधुगणे। स्वामींक संगते चलन्ति देख गगने पंक्ति पंक्ति। नक्षत्र गण प्राय शोभा किबा उपमा अन्य देवा। ता शुणी गगन को चाही अंबिका मने विचारई। देख भाग्य कर्म मोर मोहर स्वामी महेश्वर। मोहर पिता यज्ञ काले मुहि निराश कर्म फले। मोर स्वामी की न बरिला अवहेलन मते कला। मोर पितार दया नाही के हा सबु देह बही। एमंत भाली देवी मने मिलिले स्वामी सन्निधाने। हृदय शोक भर होई बोलन्ति रुद्र मुख चाही। सती उवाच भो नाथ शुण पशुपति तुम्भ ससुर मूढ़मति। यज्ञ आरंभे पुण्य काले ता शुणी
शून्य घमन्ति दिव्य रथे देखाए मुखरा बगोल पूरिछि गगन मंडल देख आनंदे देवगणे गमन्ति यज्ञर कारणे भोनाथ चाल आम्भे जीवा पितार उत्सव देखिबा यज्ञ उत्सव पिता पुरे मोर भगिनी सहोदरे जान्ति स्वामी घेनी संगे यज्ञ देखिबे मन रंगे मुएबे तुम्भ संगे जीवी पितार उत्सव देखिबी माता को देखिबी नयने भग्नी गण को सुख मने भोनाथ आज्ञा दिय मोते जीवई तुम्भर सहिते भो देव देव पशुपति के जानी पारे तुम्भ गति तुम्भ गोचरे विष्णु माया के जानी पारे नाथ एहा हे अज तोहर माया रे आश्चर्य निर्माण संसारे तथापि स्त्री जन्म मोर मु काहूँ करिबी गोचर मो जन्म भूमिर दर्शने इच्छा बलिला मोर मने हे भव तुम्भे त भव कि रूपे हेब अनुभव बंधु भी रहे जेते दुख तहिरे तुम्भे तो विमुख देख हे प्रभु शून्य पथे देबे गमन्ति जुथे जुथे जैसने राजहंस पंती विमान मान शून्य जानती मोर पितार पुरे जाई यज्ञ देखिबे सुख बही भोनाथ शुण पशुपति तुम्भ चरणे मोर मति मुएहा सहिबी के मन्ते शरीर बहिए जगते पिता जननी भग्नी गणे दिव्य भूषण आभरणे यज्ञ आरंभे सुख भळे थिबे सकळे कमेळे पिता भर्ता गुरु सदने जोगाई जीवा बरणे भोनाथ शुण सदा शिव जेबे बरणे न जीव मु जीवी आज्ञा दिय मोते प्रसन्न मने सुधसीते मैत्रेय उवाच एमंत प्रिया मुखु शुणी ईश्वर स्थिर चित्ते गुणी स्वभावे जगत ईश्वर जगत जार खेल घर
चाहि। ईश्वर उवाच ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ କହୁ ତତେ, ତୁ ଯେଣୁ ପଚାରିଲୁ ମୋତେ। ସାଧୁ ବିଚାର ଏ ତୋହର, ଶୁଦ୍ଧ ସୁନ୍ଦର ମନୋହର। ବନ୍ଧୁକୁ ବନ୍ଧୁ ଭାବ ଭଳେ, ଅମାନ୍ୟ କଲେ ଅବହେଳେ। ତହିଁ ନଥାଇ ଅପମାନ, କେଶହୁ ପୁଣି ଦୁର୍ବଚନ। ବିଦ୍ୟାର ବଳେ ତପଦାହେ, ସୁନ୍ଦର ବପୁ ବୟ ବହେ। ଉତ୍ତମ କୁଳେ ଯେହୁ ଜାତ, ସକଳ ଗୁଣେ ଯେ ବିଖ୍ୟାତ। ଜାଣଇ ଶ୍ରୁତି ସ୍ମୃତି ଧର୍ମ, ଆଗମ ନିଗମ ଯେ କର୍ମ। ସେ ପୁଣି ଅବିବେକ ବଳେ, ବନ୍ଧୁ ନିନ୍ଦଇ ଅବହେଳେ। ମହତ ତେଜ ସେ ନ ସହେ, ନିରତେ ମନେ ଗର୍ବ ବହେ। ଅଜ୍ଞାନବାଦୀ ବୋଲି ତାରେ, ସୁଖ ନ ଲଭେ ସଂସାରେ। ଯେ ପ୍ରାଣୀ ଅଭ୍ୟାଗତ ଦେଖି, ବକ୍ର ବଦନେ ବୁଜେ ଆଖି। ବନ୍ଧୁ ହେଲେ ହେଁ ଜାଣ ତୁହି, ତା ଗୃହେ ଯିବା ନ ଯୋଗାଇ। ସମରେ ଅରି ବାଣ ଘାଏ, ଅଙ୍ଗରେ ତେଡ଼େ ପୀଡ଼ା ନୋହେ। ବନ୍ଧୁର କୁବଚନ ବାଣ, ଅନିଷେଧ ହେ ମନ ପ୍ରାଣ। ତୁ ପୁଣି ପିତା ପ୍ରିୟ ବହୁ, ତାର ସୁହୃଦ ଧର୍ମ କହୁ। ତଥାପି ପିତା ଗୃହେ ଗଲେ, ମାନ ତୁ ନ ପାଇବୁ ଭଲେ। ଯେଣୁ ମୋ ଆଶ୍ରେ ଯେତେ ଛନ୍ତି, ଦକ୍ଷର ପ୍ରିୟ ସେ ନୁହନ୍ତି। ଅସାଧୁ ଜନଙ୍କ ସ୍ୱଭାବ, ନିରତେ ଅସହଣୀ ଭାବ। ସାଧୁଙ୍କ ସୁପୁଣ୍ୟ ସମ୍ପଦ, ଦେଖି ବହନ୍ତି ମନେ ଖେଦ। ହିଂସନ୍ତି ତାଙ୍କୁ ଅକାରଣେ, ହରିଙ୍କି ଯେହ୍ନେ ପୁଣ୍ୟ ଜନେ। ସଭାର ମଧ୍ୟେ ତୋ ପିତାରେ, ଅବଜ୍ଞା କଲି ମୁଁ ବେଭାରେ। ଏମନ୍ତ ନ ବିଚାର ମନେ, ଶୁଣ କହୁଛି ସୁମଧ୍ୟମେ। ଯେ ବନ୍ଧୁ ଆଗମନ ଦେଖି, ଉଠନ୍ତି ଆସନ ଉପେକ୍ଷି। ଭାବେ ଆସନ୍ତି କିଛି ଦୂର, ବଚନ କହନ୍ତି ମଧୁର। ଅତି ହିଁ ସ୍ନେହ କରି ଚିତେ, ପୁଲକ ହୋଇ ହୃଦଗତେ। ଅଭିବାଦନ ମୃଦୁବାଣୀ, ପୂଜନ୍ତି ନିଜ ଗୃହେ ଆଣି। ବିଷ୍ଣୁର ଭାବେ ପୂଜା କରି, ଆନନ୍ଦେ ପ୍ରିୟ ଭାବେ ଭରି। ଲୋକେ କରନ୍ତି ପରସ୍ପର, ତା ନୋହେ ପ୍ରାଜ୍ଞଙ୍କ ଆଚାର। ସେ ବିଷ୍ଣୁ ଶୁଦ୍ଧ ସତମୟ, ପ୍ରକାଶେ ଜୀବର ହୃଦୟ। ତେଣୁ ବୋଲାଏ ବାସୁଦେବ, ସେ ଯେ ମୋହର ନିତ୍ୟ ସେବ୍ୟ। ଦକ୍ଷ ହୃଦୟେ ତାଙ୍କୁ ଲଖି, ମୁଁ ନମସ୍କାର କରିଅଛି। ଏ ରୂପେ କଲି ମୁଁ ସମାନ, ନ କରି ତାଙ୍କ ଅପମାନ। ଏ ଦେହେ ଅଭିମାନ କରି, ଦକ୍ଷତା ଜାଣିବ କିପରି। ଯେଣୁ ସେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି, ମୋ ଭାବେ ଚିନ୍ତଇ ଅନୀତି। ନିରପରାଧୀ ମୁଁ ତାହାର, ଦୁର୍ବାକ୍ୟେ କଲା ତିରସ୍କାର। ପିତା ହେଲେ ହେଁ ତାର ତହିଁ, ଯିବା ତୋହର ନ ଯୋଗାଇ। ତୁ ଯେବେ ମୋହର ବଚନ, ଅଜ୍ଞାନେ କରିବୁ ଲଙ୍ଘନ। ପିତା ଭୁବନେ ଯିବୁ ତୁହି, କେବେ ହେଁ ତୋର ଭଲ ନାହିଁ। ଉତ୍ତମ ଜନ ଜାଣ ଯେବେ, ସ୍ୱଜନ ପରାଭବ ଲଭେ। କେବେ ହେଁ ତାର ଭଲ ନାହିଁ, ଏମନ୍ତ ଦେବି ଆଗେ କହି। ସ୍ଥିର ହୋଇଲେ ଉମାକାନ୍ତ, କହଇ
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे उमारुद्रसंवादो नाम तृतीय अध्याय। गोविंद हरे गोपाल हरे नटनागर कान्हा श्याम हरे गोविंद हरे गोपाल हरे नटनागर